हो आज दर्शन तो कर लेण दे, और मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। कह दो सच्चे दरबार की। ऐसे नहीं बैठेगा कोई भी, जो हाथ बांध के बैठेगा उनकी चप्पल चोरी हो जाएंगी। कह दो सच्चे दरबार की। और कैसे लिखा? हो मैया का दरबार सजा है, अम्बे का दरबार सजा है, दर्शन तो कर लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। ओ मैया का दरबार सजा है, अम्बे का दरबार सजा है, दर्शन तो कर लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। अच्छा, ये बताइए, नहीं, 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 जब फेरे लिए थे तो इन्होंने अकेले ने लिए थे फेरे? आपने भी तो लिए होंगे ना, तो छोटी सी हाजिरी तो आपकी भी बनती है। आइए गुरुजी, वन, टू, थ्री, स्टार्ट। जय हो तालियां। जय हो। जय हो। दीवानी हो गई मैं जब से दरबार देखा। दीवानी हो गई मैं जब से दरबार देखा। मेरा मन झूम उठा जब से श्रृंगार देखा। मेरा मन झूम उठा जब से श्रृंगार देखा। दीवानी हो गई मैं जब से दरबार देखा। दीवानी हो गई मैं जब से दरबार देखा। मेरा मन झूम उठा जब से श्रृंगार देखा। मेरा मन झूम उठा जब से श्रृंगार देखा। मेरा मन झूम उठा जब से श्रृंगार देखा। अरे जमकर प्यार बरसता देखा, जमकर प्यार बरसता देखा। मैया जी के नैन से मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। जय हो, जय हो, जय हो। कह दो सच्चे दरबार की। अच्छा, ये बताइए, आप सभी ने मिलकर ये जागरण करवाया है, है ना? तो फिर अकेली हाजिरी इनकी क्यों लगवाई? जिसकी शादी नहीं, वो भी लगा सकता है, अगली बार दुल्हन भी आ जाएगी। कह दो सच्चे दरबार की जय। अच्छा, इनकी आने वाले के लिए। जो सबसे पहले ये बोलता है ना उनकी, तो उनकी पहले लगती है। अच्छा, ये बताओ, पहले उनकी लगवाऊं, उनकी लगवाऊं? इनकी। चलो, आप आइए, कोई बात नहीं, मैया के दरबार में कोई बड़ा छोटा नहीं होता। आइए, सबसे पहले आपकी हाजिरी लगवाते हैं। आराम से, आराम से, आराम से, प्यार से। बड़ी छुप के बैठी हैं। आ जाइए, आ जाइए। अच्छा, कोई नहीं, फोटो तो खिंचवा सकते हैं ना, तीन तीन कैमरे लग रहे हैं, देख रहा हूँ। आ जाइए, आप बुलाओगे या मैं बुलाऊं? नहीं, मेरी माने ना माने, आपकी जल्दी मान जाएंगे। आ जाइए, आपको कसम है माता रानी की, अब तो आना पड़े। सुंदर साड़ी है, कम से कम दिखाई तो देनी चाहिए ना। नीचे बैठी हो, बताओ इतनी देर से। कह दो सच्चे दरबार की। भाई, कहते हैं कि हमारी जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, कि हमारी जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, और दोनों हाथों की ताली और मीठी मीठी हाजिरी वही भक्त लगाते हैं जिनकी बाजुओं में दम होता है। कह दो सच्चे दरबार की जय। आज ही दरबार में क्या बात है। अच्छा, ये बताओ, शादी को कितने साल हो गए? ये तो देख, सोच रहे हैं, पता नहीं कितने साल हो गए। 11 साल हो गए। लगता ही नहीं है कि 11 साल हो गए, ऐसे लगता है कल ही शादी होके आई है। कह दो सच्चे दरबार की जय। अरे, कैसे मनाया गुरुजी? वन, टू, थ्री, स्टार्ट। आहा। आई। आज दरबार सजा है, भक्तों में खुशियाँ छाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। हाँ, मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। ओ, आज दरबार सजा है, भक्तों में खुशियाँ छाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। मेरी मैया को मना लो आज सब मिलकर भाई। अरे चाहे कोई कुछ भी बोले, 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 ये मैया की कहण दे, मैनू नच लेण दे। मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। मैया का दरबार सजा है, मैया का दरबार सजा है, दर्शन जो कर लेण दे। मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। हाँ, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। अरे मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। हाँ, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। कह दो सच्चे दरबार की जय। माँ भगवती के प्यार